कैसे प्यार होता है हमको तो यही सीखना पड़ेगा। सुनी ना इतना आती मत कहल बा कैसे कैसे हक तन खोहिला से धनवा हक तन खोहिला से धनवा ओरान थोर खला खला सुगना हक खला खला सुगना कटोरे कटोरे खला खला सुगना अरे कि माफ करो बेबी भटक गए भटक गए माफ करो बेबी भटक गए। लेकिन वही बात अरे कि सोनावा के पानी कि चढ़ावल बतोह पे कि बड़े फुर्सत से बनावल बतोह पे। सही बात ऐसे बैठलू ना ऐसे पता बता बैठेला हां ये बैठे ऐसे बैठेला जेकर एगो औरी माइक लाई जियो अच्छा लीन कुणाल भैया दी माइक उदय भैया ऐसे के बैठेला बा पता बा बोली के बैठेला राहुल सेज सजल बा दुल्हन बैठली ऐसे अच्छा आ लइकवा तो एगो चुनरी के कमी बा एगो चुनरी लावल जाऊ चुनरी के कमी बा हमरा खाली एक गिलास दूध पियाई ना एगो रसभरी में ले ले आन सुहाग रात के रसभरी ला आज भर माफ करियो कुणाल भैया कने बा कुछ रहुआ सुनाई नहीं है कुछ हमरो सुनाई हम कही हम गावे के चीज अरे कि तुम मुहावा पर डाली के चदरिया लहरिया ओने YouTube पर ना जाके चाहिए। एक बात कहे शादी होई अगर हमनी दोनों के कोई सुनत नहीं है ना बहुत के सुनता तब एक बात कहिया जरूर कि अजहा कि पहिला मिलनवा हाय हाय कि मिलल सजनी के सजनवा कि हमर अंग अंग गुलाब नियन ठीक बा अच्छा लगता खिलल बा बदनवा। कुणाल जी लाल बीघा भैया देखिए कैसे प्यार होता है हमको तो यही सीखना पड़ेगा। सुनी ना इतना आती मत कहल बा कैसे कैसे हक तन खोहिला से धनवा हक तन खोहिला से धनवा ओरान थोर खला खला सुगना हक खला खला सुगना कटोरे कटोरे खला खला सुगना रउआ गावे जब कि ना कि रउआ चुन छाई करे लेकिन आप एक बात जरूर कहिएगा और कि पत्थर पत्थर पिया के पत्थर रे कमरिया मजा आ जाला पत्थर पत्थर पिया के पत्थर पत्थर पिया के पत्थर रे कमरिया मजा आ जाला हाय हाय मजा आ जाला हाय हाय मजा आ जाला। ए भैया तोहनी चुनवा हमरा प्रीति जी के साथ बार-बार मौका मिली अगला बार के कलाकार आए जाना प्रीति जी पक्का है काजल जी जरूर आई। ठीक बा हमरा सपोर्टिंग और नहीं तो बहुत अच्छा बात बाटे अरे तो सुनी ना जी अपने से काहे ना हमरा प्यार हो गेल बा हेलो आई प्यार में दुल्हन हो जाए हो जाए हम तोहरा प्रीतिया में दिल की दुनिया लुटा दिहनी पीछे गाते हैं हम तोहरा प्रीतिया में दिल की दुनिया लुटा दिहनी बिकू भाई अभी कलुओ भाई के आई लव यू कहले ले देख लिया तुम्हारा नमाना राजा तोहके अपन बना दिहलवानी हम तोहरा प्रीतिया की दुनिया लुटा
माना न माना ये रानी, तू माना न माना ये रानी, तू क्या अपन बना दिल के दुनिया जहिया तू हमरा छोड़ के जाइबू तो हम एक बात बा, तू हमरा कहलू हन कि तहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देले बानी, तब आ बात कि तू जान हवा तू ही बाजान हवा, तू हमर जान हवा तू ही बाजान हवा, कहता देखा दी हम सीना के काटी और की गहरा में फेंक दी हले जाके प्रीति जी देखिए ये लोग बैंक वाले हैं। इनका बैंक जानते हैं कैसे है? देना बैंक के मैनेजर हैं सब। ना तो हमने यहाँ नेपाल राष्ट्रीय बैंक चलेला, एगो नया में चोलियो बैंक खुलल बाटे। अच्छा वही में पैसा डाले ना का? ना वो वैरायटी के यहाँ बैंक नहीं के। हम के लगा कि वाला बैंक में जमा करो थको, लेकिन ज्यादा जमा करो ढेर बड़ा हो जाए अकाउंट। का है ज्यादा पैसा चाहिए का रहुआ के? हमरा पैसा में चाहिए। देखी होई त हम नेपाली माने भोजपुरी में रहुआ हमरा से सौखेम ना। चल भोजपुरी में ना सट कम से कम मगही में आ जाए ना, वो तो हमारे दिमाग से बाहर जाला। बाहर बना कहानी न कब समझ में ना आए। हां सच में हम आज तक ई लैंग्वेज ना समझ पाईनी। भोजपुरी तो हमनी के वहां के भाषा ही हवे, जैसे कि नेपाल बॉर्डर में हमनी के घर बाटे। अच्छा ई दूदू को भैया इनकर नेपाल बॉर्डर पर घर बा, ई दूदू को देश संभाले ली। एक पैर रखी नेपाल, दूसरा पैर रखी भारत। बॉर्डर वाला अम्मा का सब बॉर्डर वाला के तक मजे आ जाते हैं। अब बॉर्डर वाला सब इंडिया गेट देखत हुई। अपने का रोस्टिंग करे नहीं रहुआ से बड़का बनी रोस्टर। प्रीति जी रहुआ कहनी है कि भोजपुरी में रहुआ ना टीकम टीकी भाई जरूर, लेकिन अटका देवेला। अच्छा अटका के छोड़ दो। जानत एगो इंसान होला। हां कहीं ना